कि देखी ननद मरेली ताना निकला के ना घर के खाना तहरा त बुझाता न राजा कैसे रहेली घर में जनाना ए ततहु से शादी करके ततहु से शादी करके हम ता पछतात बानी हो कि तुह से शादी करके हम ता पछतात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा